सही बात हे। आ मोर ले पौर होइसे। हाँ। तेखर गुड्डू। नहीं, नहीं बेटा, होथे रे। हमला बेटी दे देतिस। एक बात हे। बेटी दे दिस, बेटी के शादी करते त 4 एकड़ जमीन ला ओकरे नाम म कर देते। सही बात हे बेटा। हैं? ए, नोखेलाल बेटा। एक झन तोर बेटा ल दे दे न मोला अधिया म। विचित्र बात करथस रे। का खेत खार हे त अधिया धोधो दे देहूँ दादा। नहीं गा। हैं? तोर बेटा अउ हे, अब तू दुई झन हे रे भाई। देख, एक बात हे बेटा नोखेलाल। कइसे? मैं कहा था भाई, तोर ए ठकुराइन, एला पैकिंग कर। उहाँ जाहूँ बनाए बर दाढ़ी। सिवनी मुरकुटा। सिवनी मुरकुटा नहीं हे। ऐसे। ता नोखेलाल। काय? मैं एक ठन बात के, हम नाराज थोड़े होबे। तोरे दुआरे भाई। नहीं होन भाई, हम काबर नाराज होन? तो मैं कहा कि थरे 15-17 साल हो गे, त एको झन लोग लइका नहीं हे। अरे खेती खार घर दुआर ला कोन पूछथे? हाँ। हैं? लोग लइका ला पूछथे बेटा। हाँ। त मैं का कहिथंव, कोनो मेर बनतिस त बना लेते रे। हैं? बना लेते बेटा नोखेलाल। लेकिन ना, मोर घर वाली जइसे हाँ। किस्ताराम बस्ती में नहीं। नहीं हे, नहीं, नहीं, सही बात हे। एक नंबर हे। हाँ, हाँ। अउ महूँ एक नंबर। हाँ, आज बेटा, तभे चलत हे रे। अब भगवान ह डोला दिस त मैं का कर लेंव? नहीं, नहीं, कोई बात नहीं बेटा। मैं कहा था, तैं मोर बात मान रे, कोनो मेर ले भगवान बिल्कुल संतान चला दिही, देह म दिया जलइया रहना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। धन दोगानी ल कोनो नहीं पूछे बेटा, लोग लइका ल पूछथे। मैं ह का कहत रहेंव? हाँ। इहाँ नवल डॉक्टर हे वो, बइगा घलो हे। हाँ, हाँ। दवाई बूटी खा लेते। हाँ। ते ह करू करू लागथे, थायराइड लगथे कहिथे। नहीं खाए। नहीं खाए। कोई बात नहीं बेटा। हाँ। तो मैं का कहिथंव, चल मैं एक जगह लड़की देखे हंव, मस्त बना ले बेटा, कोनो मेर ले संतान चल जाही रे। देख भाई। हाँ। रोटी खाए त टोर के। अब बात करे त फोर के। मैं ऊंचपुर, हाँ, हाँ। मोर बाई घलो ऊंचपुर, हाँ, हाँ। सिंपल न, अउ कहूँ ततेक मोटी होगे उहू बेकार। नहीं बेटा। अउ दतकी बड़ होगे उहू बेकार। बेकार हे। वो देखे हमर ठकुराइन ला। सही बात हे रे। ओइसने चाहिए हाँ, भाई। ओइसने हे बेटा। अब फिर मैं कइसे हाँ कहूँ? ओकर सलाह बिना। हाँ, हाँ। ओकर में सलाह लेबे तब न। नहीं, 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 जरूरी सलाह लेना भाई। ऐसे? हाँ, हाँ। चल न तब फिर। चल, तो फिर चल, चल। चल जल्दी। अउ देख भाई, मैं नहीं कहूँ, तैं कि आईना ला कहाँ धरबे, एती रख। हाँ, हाँ, चल बेटा। हाँ, ले चल। अरे छोरे। ले चल ना। चल आओ। ले चल। अब अइसने जाबो। हैं? ले, ले, का ठो सुना। ले न तैं सुना न दाऊ। सुना। हो। सुनत कुछ नहीं। ले न, अरे, कहाँ? देख फिर मोर ह ना, रद्दा ल छोड़ के पैडगरी म चल देथे। मोर छत्तीसगढ़ के माटी। ओला तो सब जानत हे। हैं? आए खर बजरा छाती। हाँ हो। आए ला कहिथे का भैया, ये ला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। ये ला कहिथे का भैया, ये ला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। ये ला कहिथे का भैया, ये ला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। तैं इही में रहिबे। हाँ, ये तो हम यही पास। ए, ठकुरई, ए मनीषा। अच्छा। मनीषा वो। मर्दनीन के नाम ला। बाबा, सुने हस? का नाम सुने हस? ए मनीषा वो। त तभे त मैं एला कहि देथों। काय जी? आगे। कइसन चिल्लाथस? सुन न मनीषा। काय? हमर घर आए हवय। त कइसे आन घर आए हव? अरे मैं नहीं, किसान आए हे। सुंदर। अइसे? ओला पानी दे दे। हाव। हाव। नहीं लागे बेटा पानी कांजी रे। ए दे बइठ जा थोड़ा देरी बेरा। कइसे बेटा? मुड़ ला बने ढाक लेबे। हाँ, नहीं, वही कहत हूँ। खुशी रहो, खुशी रहो, जुड़ा सीता। नहीं, बाबू रोखेलाल। नहीं वो। काय? इही मेर माई लोग मन के मर्यादा खतम हो जाथे। कइसे? कोनो मेहमान के आगे ओखर पाँव परत हे त पति परमेश्वर ला भगवान समझ के ओखरो पाँव परना चाहिए। त नहीं परो का तो? ओखर पर ले त मोरो परते, तोरे बड़ाई होती। तोर लालच लगे का? तोरो बड़ाई होतीच का? नहीं, लालच लगे अइसे कि नहीं? मोर लालच हे त रात दिन लगे रथे, त कइसे करबे? खुशी रह, खुशी रह। अब कतका खुश हूँ। सुन ना, हाँ। काय? ए, सुनत हस? काला? हाँ? मर्दनी, एक ठन बात लेके आए हे भाई, अउ तुहरे बर आए हे। का चीज बताहा मंडल? मर्दनीन कहिबे त थोड़ा डियो गिरे लगथे ना। का? ठकुरई। मोर, हाँ, या ठकुरइन का? अइसे। नहीं तो, नहीं वो मनीषा। वो तोर कहवे का था। ले हटाओ। ए, ठकुरई नहीं सुनत का? हाँ, काय मंडल? मैं अइसे कहिथंव तोला ये केसतारा बस्ती में के साल हो गया हे? मोला तो 15 साल हो जाथे जी। हाँ ना भाई। हाँ। आज 15 साल हो गए, देख तो भगवान आज के इतना नान्हा बारा नहीं दे। हाँ। हाँ, तोर ले पाछू आया हे, तिखर मन के लोग लइका कतका सुग्घर होवय। सही बात हे मंडल। है ना? तो मैं का कहिथंव? हाँ। अरे मन आतिस तो मैं एक जगह लइका देखे हंव, बना लेतिस भाई रोखेलाल हा कहिथंव। त ई मन का कहिथे? अब वो तोर ऊपर हवय भाई, अब वो हा। कोन मन? कइसे जी? ए मन का कही, ए मन तो पूरा देख तो बड़ी बेलन बराबर सुत गे, ए मन काय कही हो? हैं? ए मन ला कहिथस, ए मन काय कही? ओ मन ला नहीं कहथंव जी। हाँ। तोर का मन हे? अइसे मोला कहिथस? हाँ। मैं कहिथंव, ये बिचारी मन तो नींद म सोए हे। का करबे, धान लुवई तो आय, कनिहा कुबर धर ले, का करे? हाँ। हाँ, हाँ। देख भाई, तोर मन त मोर मन, मोला दोष मत देबे। नहीं, नहीं, सुन। ले ले तो जी, का होही? ए? का होही? सुन ना। ला ले, अपन छोटे बहिनी समझ के रही जी, हो का? हाँ, बहुत बढ़िया। एतिया तो। काय? देख भाई। काय? आगे कहूँ तोर ले सुंदर होगे। हाँ। त मुंह ल झन फुलोबे। नहीं फुलावंव जी, ईमान से। ईमान। ईमान से। ओ दे, हो गे दाऊ। हाँ, ठीक है। अरे चल, चल दे बेटा, टाइम नहीं चली हो। टाइम होवा जात हे। हाँ, ले जावा। हाँ, ले चल भाई। चल, चल, चल। गवई गाए मा फूल गे मोर कचरा मा फूल, गवई गाए मा। हे गवई गाए मा फूल गे मोर कचरा मा फूल, गवई गाए मा। गवई गाए मा फूल गे मोर कचरा मा फूल, गवई गाए मा। गवई गाए मा फूल गे मोर कचरा मा फूल, गवई गाए। सुनत हन बेटा? कइसे? ए इही मेरन थोड़ा ना इही घर हे। सुरता लेथन, तहले दे गाँव आ गे हवन बेटा। आ गे। अरे दे सगा घर मेरा आ गे, तीर लगा। चिल्ला। है ना भाई? चिल्ला जल्दी। जल्दी चिल्लात हंव। महाराज में लाए मोर लगिल। लग लगा, अरे राह ना दादा, हाव। ले ठीक हे, मैं आवाज लगात हंव में ले। हवा सगा महाराज मन हो, सगा मन। अपन। हैं? ओहो नहीं का, कोनो डहर गे हे का धान लुए ल, कोनो घर उकटा उकटा ले हे का? चिल्ला। हेलो। बोल ना। मैं दुखियारी दुखी भोगत भैया, मैं दुखियारिन दुखी भोगत हौं। मैं दुखियारिन दुख भोगत हौं गा भैया, मैं दुखियारिन दुख भोगत हौं ना। मैं दुखियारिन दुख भोगत हौं रे भैया, मैं दुखियारिन दुख, मैं दुखियारिन दुख भोगत हौं गा भैया, मैं दुखियारिन दुख भोगत हौं ना। ए नोखेलाल, अरे कहाँ चल देस बेटा रे? भैया। हाँ, नोनी। ए भैया, आना गा, उतारबे गा। नोनी, सुनत हस? ए दे जरूर मैं आवत हौं, थोड़ा 2 मिनट खड़े रह। यही नोनी हे यार, आज देखत हस बिचारी हा, आज वाजी बकरे नारी के दुख नारी जानही। ए नोखेलाल, अरे आ तो बे, अरे का तो बीड़ी चोंगी तोर भागे जात का रे? ए, नहीं ये ठंडा नहीं बेटा, ये थिया। यही तो लइका या, ये दे दे नोनी, ये दे दे हिया। जा बेटा, बोहे हे बोझा रे, छेना मारे आए हे का? जा बेटा, उतार दे, ए ले ले। चुप बेटा, चुप। हैं? चुप रे, चुप, चुप ना रे। काला चुप किथे मोला? चुप, चुप बेटा, चुप, चुप ना रे। ता। चुप। नहीं गा। ए मुड़ म झउहा बोहे, एकर कनिहा डगमिग डोले। फेर अउ काजत दिखथे। चुप बेटा, चुप, चुप बेटा, चुप, चुप ना रे, चुप। ओ भुग, भुग। काय? हैं? देख भाई, आए तो हमन, सुन न, ओ बोझा बन जाही, लेकिन देती बोझा नहीं बने दादा। हव। इही हे गा। अइसने अंधेर नहीं। भैया आना गो। आना गो। मोला भैया कहिथे। तोला अइसे, एला धर। चुप बेटा, चुप। चुप, चुप ना रे। नहीं, नहीं गा, आप, हाँ, ले, ले, ये रावण संवाद लगी चाबे। तोरे कसरत विराम, ये का पुलिस स्टेशन हे रे विराम? हैं? मैं कहत रहेंव, अभी आ रहिन भात खवैया, अइसने परघावत रहिन, त महूँ जात हँव परघाए, अइसे हाले दे। जा बेटा, जा रे, जा उतार दे बोझा ल बेटा, दौड़ रे। रट खा गे। अरे जा ना बेटा, जा ना, काबर हिम्मत हे, हाथ में थाव रे। ये हाथ करिया खेगा। का रे? गोइहा। नोनी, उठ, उठ। त तैं अतेक मोट नइ संभाले तेरे। हैं? आधा सुसु मनखे बिचारी गिर गे। उठा बेटा, उठा। उठ नोनी, उठ। उठ, छेना लकड़ी में बिचारी एक तो दुख में निकले। चुप ना रे, चुप, चुप। चुप हे, चुप हे। उठ नोनी, उठ, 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 उठ। हम चुप हन। हाँ दादा, हाँ दादा, बलबीर भाई, दाऊ, मोर माड़ी कोहनी, मोर सर्रा कटोरी मडगांठ फेंका गे दादा। बने काय? हाँ। हाँ। नहीं, ठीक हे। तैं कहि ना, मैं एखर मनाथों धन नहीं। चुप। चुप ना रे, चुप। चुप, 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 चुप बेटा, चुप। नहीं गा। आथे गा। इही ले सियान मन किथे, मरनी दिखय करनी के बेर, अउ झांपी दिखय पठौनी के बेर। त गुड़ गड़ेरी आन खाय, टुकना बिचारा मार खाय, अइसना नहीं होना चाहिए। का होई भैया? देख भाई, हम लोग दो आदमी रहते हैं। गड़बड़ा गे का? कैसे कहूँ? हाँ भैया। हाँ। अरे भाई, बात एकदम खुला रखना चाहिए। हाँ। बार सियान के मुंह नहीं कुचराना चाहिए। हाँ। घर में एकर बाई हवय, बढ़िया खाए पिए बर हे, अपन पौनी पसारी हो तो सब।